दकलय् मध्ये न्हापा ला चाहिँ नि, आः थ्व दिगि छेँ धकाः धइगु श्री अमोघपाश लोकेश्वर करुणामययु चाहिँ नि थ्व आगं छेँ, आगं छेँ धकाः धायेमात्रं हे चाहिँ नि नेवाःतय्सं दक्वस्यां स्यू हे स्यू कि श्री आर्यावलोकितेश्वरी करुणामययु चाहिँ नि गुलि नं विधिपूर्वक चाहिँ नि छु धाःसा ज्या यायेबलय् झीसं आगमय् वनाः चाहिँ नि पुयायेमाः। गुकी चाहिँ नि छु धकाः धाःसा छगू हिसाबं धायेगु खःसा श्री आर्यावलोकितेश्वर करुणामय नाप एकदमै स्वापू दुगुपति छेँ दिगि छेँ। छगू व जुल, देय्‌यु गुलि नं गतिविधि यायेमाःगु चिजय् अन पुजा यानाः जक गतिविधि यायेमाःगु जुल। दोस्रो खँ चाहिँ नि छु धाःसा थन अपाय्‌धंम्ह ईश्वर करुणामययु थन चाहिँ नि येँ शहरय् दकलय् मध्ये चाहिँ नि तसकं हे लोकं ह्वाःम्ह द्यः जूगुलिं यानाः थन चाहिँ नि यक्व हे भक्तजनपिं वइ स्वाभाविक हे खः। अले व भक्तजनपिं वइबलय् थन विशेष यानाः पुजा आजा जुइबलय् थ्व दिगि छेँयात चाहिँ नि छु धाःसा उपयोग याइ। छाय् उपयोग याइ ले धायेबलय् आः थन बहालय् च्वनाः पुजा आजा याइ। आः जस्तै तुंछा याः वइ, सर्पुजा याः वइ, विभिन्न पुजा आजा याः वइ। पुजा आजा याये धुंकाः चाहिँ नि प्रसाद गन नयेगु ले, प्रसाद कायेगु थाय् गन दु ले धकाः धायेबलय् अले दिगि छेँ। गन नं बहाः बही, गन नं ननी चाहिँ नि दइ, अन चाहिँ नि आगं दइ। व आगंयु चाहिँ नि छगू विशेषता ला व विशेष पुजा आजा याःगुपति ला छगू थाय् दु हे दत। दोस्रो चाहिँ नि छु धाःसा व अन विहारय् पुजा याः वइबलय् छु मन्दिरय् पुजा याः वनागु खः, व मन्दिरय् पुजा याये धुंकाःयु प्रसाद ग्रहण यायेत चाहिँ नि छु धाःसा व थाय्‌यात चाहिँ नि झीसं युज याइ। अय्‌जूगुलिं चाहिँ नि थुकिया महत्व यक्व दु। आः गुलि नं बहाः बहीलय् चाहिँ नि छु धाःसा आगं छेँ मरुपति बहाः बही धइगु ला दु हे मरु। उकिं चाहिँ नि थ्व बहाः बहीलय् दुने चाहिँ नि श्री आर्यावलोकितेश्वर करुणामय अमोघपाश लोकेश्वरयु चाहिँ नि कनकचैत्य महाविहारय् गुपति थन दुपति दिगि छेँ। थ्व चाहिँ नि जग्गा चाहिँ नि झन्डै झन्डै 3 आना चाहिँ नि दुपति जग्गा खः। थ्व जग्गायु चाहिँ नि सन्दर्भय् चाहिँ नि थुके लालपुर्जा तक हयेत नं चाहिँ नि छु धाःसा तसकं तसकं हे चाहिँ नि छु धाःसा थाकु जुल। तर चाहिँ नि अय्‌सां तबि नं चाहिँ नि छु धाःसा न्ह्याक्व हे थाकु छाय् मजुइमा, तर मन पवित्र तयाः चाहिँ नि ज्या या धकाः धाःसा त्वाःबाःयापिन्सं नेपाल सरकारय् उ टाइमय् चाहिँ नि सरकारय् च्वंपिन्सं नं उलय् चाहिँ नि छु धाःसा सहयोग यानाः चाहिँ नि लालपुर्जा दत। लालपुर्जा दये धुंकाःयु सन्दर्भय् दुने अझ बांलाक दय्‌केमाः। झीगु कलात्मक शैली थुके उके मध्ये नं चाहिँ नि छु धाःसा कनकचैत्य महाविहारय् थन करुणामयलय् चाहिँ नि थन झायादीपिं नेपाःमि जक मखु चाहिँ नि विदेशय् वइपिं चाहिँ नि गुलि नं पर्यटकत दु। इमित नं चाहिँ नि छु धाःसा आकर्षण यायेत अय्‌ला चाहिँ नि व्हाइट मच्छिन्द्रनाथ धकाः धइगु अथे नं प्रख्यात जुल। अनं लिपा चाहिँ नि छु धकाः धाःसा नि थ्व मन्दिरय् दुने छु दु ले धकाः धायेबलय् द्यः दु, द्यः धुंकाःयु चाहिँ नि द्यः छेँयु अवस्था गय् दु ले धायेबलय् कलात्मक शैली चाहिँ नि पिकायेमाः। व कलात्मक शैली गय् जुइमाः ले धायेबलय् विशुद्ध चाहिँ नि झीगु नेवाः पहः जुइमाः। व नेवाः पहः थनिसिमय् चाहिँ नि अझ ला 300-400 वर्ष न्ह्यःयु हे चाहिँ नि छु धाःसा पना झीसं हये फइ ला कि मफइ धकाः धइगु सन्दर्भय् दुने त्वाःबाःयापिं दाजुकिजापिं, झीगु सर्वसंघीपिं दाजुकिजापिं, थन गुलि नं चाहिँ नि आर्किटेक्चरय् चाहिँ नि छु धाःसा बांबांलाःगुपनि ज्या याये धुंकूपिं, जस्तै आर्किटेक्चरयु खँ ल्हाये खः धाःसा विभूतिमान सिंह दु, अले वय्‌कःयु एसिस्टेन्ट चाहिँ नि नरेन्द्र मूल दु भक्तपुरयुम्ह, जस्तै स्ट्रक्चरयु इन्जिनियरयु खँ ल्हाये खः धकाः धाःसा स्ट्रक्चरय् चाहिँ नि छु धाःसा दकलय् मध्ये नेपालय् चाहिँ नि तःधंम्ह माणिक रत्न तुलाधर जुल, राम स्थापित जुल, वय्‌कलं चाहिँ नि स्ट्रक्चर इन्जिनियर जुल। वय्‌कःपिं थन मेमेपिं नं इन्जिनियरत यक्व हे दु। अथे थें प्राविधिक कमिटी अलग दु। अय् दय्‌काः चाहिँ नि दक्व प्राविधिकपिं नाप छलफल यानाः चाहिँ नि झीसं चाहिँ नि थ्व विहारयात, कनकचैत्य महाविहारयात ल्वय्‌क चाहिँ नि झीसं थ्व दिगि छेँ दय्‌केमाः। थ्व दिगि छेँ दय्‌केगुलिइ चाहिँ नि भतिचा विस्तार जूसां तबि नं झीसं थःयु चाहिँ नि नेवाः पना, थःयु कला कल्चर चाहिँ नि झीसं चाहिँ नि झल्के जूपति दिगि दय्‌केमाः। अले अथे थें साहु महाजनपिनिगु विषयलय् नं चाहिँ नि सम्पर्क तइबलय् थथे यानाः दय्‌केमाः धकाः धइगु सम्पर्क तइबलय् अले साहु महाजनपिं नं अति खुसी जुयाः चाहिँ नि छःपिसं यानाबिज्याहुँ, उकेलय् चाहिँ नि जिमिसं याये फु चाहिँ नि जिमिसं चाहिँ नि ग्वाहालि याये धकाः धइगु खँ वयेसातं अथे थें काठमाडौं महानगरपालिका नाप नं चाहिँ नि सल्लाह बल्लाह यानाबलय् नं काठमाडौं महानगरपालिकां नं चाहिँ नि याये फुपति ज्या चाहिँ नि छु धाःसा काठमाडौं महानगरपालिकां जिमिसं फुपति जिमिसं हेल्प याये धकाः धयादिल। अथे थें नेपाल सरकारया उ टाइमय् चाहिँ नि वन मन्त्री चाहिँ नि वन मन्त्री नाप चाहिँ नि छु धाःसा महेश आचार्य नाप चाहिँ नि खँ ल्हानाः अन्तर्क्रिया कार्यक्रम याना। अन्तर्क्रिया कार्यक्रम यानाबलय् चाहिँ नि जिमिसं छु धाःसा सिँयु चाहिँ नि डिमान्ड याना। अले जिमिसं छु धाइ धकाः धायेबलय् सिँ चाहिँ नि नेपाल सरकारं चाहिँ नि सितिकं बी म्वः। छाय् धायेबलय् भूकम्पं चाहिँ नि छु धाःसा दक्व मठ मन्दिर दक्व चाहिँ नि स्यनाच्वंगु दु। आः उलिमछि मठ मन्दिर स्यनाच्वंगु काठमाडौंलय् दुने जक मखु, काठमाडौंलय् पिने नं उलि मठ मन्दिर स्यनाच्वंगु जूगुलिं यानाः यदि नेपाल सरकारं सिंया चाहिँ नि ध्यबा मकासे बिल धकाः धाःसा नेपाल सरकारयात तःधंगु हे नोक्सान जुइ फु नि। अय्‌जूगुलिं चाहिँ नि जिमिके चाहिँ नि दातात दु, धर्मावलम्बीत दु। अय्‌जूगुलिं चाहिँ नि जिमित धाइ धाइगुपति साइज व चाहिँ नि छु धाःसा जिमित उपलब्धि यानाबिल धकाः धाःसा नेपाल सरकारया टिसिएनया प्राइसं चाहिँ नि जिमिसं चाहिँ नि न्याना काये धकाः धयागु खँ तइबलय् मन्त्री एकदमै प्रभावित जुयादिल। अनं लिपा चाहिँ नि नेपाल सरकारया सचिव स्तरीयं चाहिँ नि छु धाःसा निर्णय यानाबिल कि 2000 से 2500 तक चाहिँ नि छु धाःसा थ्व चाहिँ नि सिँ चाहिँ नि सेतो मच्छिन्द्रनाथ दिगि छेँयात चाहिँ नि थ्व बी धकाः निर्णय याना हल। व निर्णय याना हये साथं चाहिँ नि काठमाडौं महानगरपालिका वया। काठमाडौं महानगरपालिका वइबलय् चाहिँ नि छु धाःसा नि अले आः जननिर्वाचित चाहिँ नि विद्यासुन्दरया चाहिँ नि बिज्यात, विद्यासुन्दरं चाहिँ नि छु धाःसा नि का अय्‌सा चाहिँ नि सिँ दक्व चाहिँ नि छु धाःसा काठमाडौं महानगरपालिकां बी धाइबलय् चाहिँ नि झन्डै झन्डै काठमाडौं महानगरपालिकां आः तकया दुने चाहिँ नि झन्डै झन्डै 1 करोडया चाहिँ नि छु धाःसा हारी हारी चाहिँ नि छु धाःसा सिँया चाहिँ नि छु धाःसा व काठमाडौं महानगरपालिकां टिसिएनयात चाहिँ नि पे यानाबी धुंकल। अथे थें नकतिनि चाहिँ नि छिकपिन्सं स्वयादिल कि चाहिँ नि थ्व डिजाइन स्वयादिल, अन वया आगं स्वयादिल, अथे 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 दथु आगं स्वयादिल। विभिन्न चाहिँ नि थन गतिविधि जुयाच्वंगु ला छिकपिन्सं स्वयादिउ हे दु। तर खये फु चाहिँ नि छु धाःसा गु ज्या याकनं जुइमाःगु खः, गु ज्या चाहिँ नि भतिचा ढिला जुयाच्वन। कारण छु ले धायेबलय् झीसं दाछि अप्वः दय्‌काच्वनागु दु, थासय् थासय् कुँ अप्वः तयाच्वनागु दु, थासय् थासय् चाहिँ नि तसकं थाकुगु किसिमं चाहिँ नि झीसं ज्या यानाच्वनागु दु। छाय् ले धायेबलय् झीसं न्हापा चाहिँ नि कल्पना यानाच्वनागु पति चाहिँ नि व ज्यायात चाहिँ नि साकार यायेत भतिचा समय लगे जुइ। अय्‌जूगुलिं चाहिँ नि थ्व चाहिँ नि छुं ज्या, छुं भतिचा विस्तार जुयाच्वंगु पक्का खः। आः जस्तै आगंया विषयलय् खँ ल्हायेगु खःसा झी नवीन तुलाधर, झी चाहिँ नि छु धाःसा हिमालयन होटेलया सम्पूर्ण परिवारपिन्त अन्तर्क्रिया कार्यक्रम यानाबलय् वय्‌कःया मां, वय्‌कःया काय्‌पिं, भौपिं दक्व हे खुसि जुयाः चाहिँ नि आगंयात गुलि ध्यबा माः ले धकाः धयादीबलय् आगंया चाहिँ नि हिसाब किताब जिं बिउ मखु, जिगु चाहिँ नि इन्जिनियर, जिगु प्राविधिक कमिटिं चाहिँ नि बी। व अय्‌सा चाहिँ नि व प्राविधिक कमिटीके चाहिँ नि न्यनाः चाहिँ नि उके गुलि खर्च लगे जुइ, व चाहिँ नि ज्वना बिज्याहुँ, जिमिसं याये फु चाहिँ नि आगंयात यानाबी धकाः धयादिल। अले व हे हिसाब ज्वनाः चाहिँ नि वनाबलय् चाहिँ नि वय्‌कलं आगंया हिसाब पिकनादिल, प्राविधिक 13 लाख चानचुन, 13 लाख 60 हजार समथिङ चाहिँ नि छु धाःसा व हिसाब पिकनादिल। व 13 लाख चानचुन छन्हुया भित्रय् चाहिँ नि छु धाःसा वय्‌कःपिं चाहिँ नि परिवार च्वनाः चाहिँ नि का नि थबलय् ध्यबा काः बिज्याहुँ धकाः धयाः वय्‌कलं क्यासय् ह्यान्ड ओभर यानादिउ। अले जिमिसं छु धाइ धकाः धाःसा थुलिमछि क्यास चाहिँ नि छु धाःसा जिमिसं व काये मखु। थ्व ध्यबा ज्यूसा चाहिँ नि छु धाःसा बैंक चाहिँ श्री आर्यावलोकितेश्वर कनकचैत्य महाविहार सुधार समिति धइगु दु। व समिति चाहिँ नि छु धाःसा बैंकय् जिमिसं एकाउन्ट खोले यानातयागु दु। व एकाउन्टय् छकः जम्मा यानादिल धकाः धाःसा तसकं बांलाइ। हानं जिमिगु हिसाब किताब दक्व चाहिँ नि छु दु ले धायेबलय् बैंक मार्फतं चाहिँ नि जिमिसं ज्या यानाच्वनागु दु। अथे अथे विभिन्न जस्तै देव विकास बैंकं चाहिँ नि देव विकास सहकारी नं चाहिँ नि वया चाहिँ नि छु धाःसा छुं याये माल धकाः धयादिल। अन इमिगु चाहिँ नि सिओ चाहिँ नि बहादुर श्रेष्ठ, अन वया नरेन्द्र मुनि बज्राचार्य नं वय्‌कःपिन्सं नं दक्वं झायादिल, जिमिसं छु याये फु धकाः धाल। छिकपिन्सं याये फुसा चाहिँ नि छु धाःसा छगू बांलाःपति हिस्सा दुपति टोयलेटयात देव विकास सहकारी, छु खः व जितः बांलाक नां ला ल्वःमन। तर अय्‌सां नं देव विकासं चाहिँ नि छु धकाः धाःसा नि वय्‌कलं चाहिँ नि झायादियाः चाहिँ नि 3 लाख चाहिँ नि छु धाःसा नि क्यास चाहिँ नि बियादिल। अय्‌जूगुलिं चाहिँ नि थन छु धाःसा थन अथे अथे गुम्हेस्यां 2 लाख, गुम्हेस्यां 3 लाख, गुम्हेस्यां चाहिँ नि लाख, गुम्हेस्यां 50 हजार, गुम्हेस्यां सर्दां। होला, आः संसदीय विषयलय् खँ ल्हायेगु खः धकाः धाःसा आः झी माननीय बसन्त मानन्धरजुयात नं थन हयाः, देथाय् हयाः चाहिँ नि प्रसार बियाः चाहिँ नि छु धाःसा जिमिगु चाहिँ नि प्रस्तावयात चाहिँ नि माननीय बसन्तयात चाहिँ नि बसन्त मानन्धरजुयात चाहिँ नि धयाबलय् बसन्त मानन्धरजु नं अति हे प्रभावित जुयाः वय्‌कलं नं थुगुसी बजेटय् चाहिँ नि छु धाःसा 50 लाख तयादीगु दु। होला, वय्‌कःपिन्त नं चाहिँ नि यक्व यक्व चाहिँ नि सुभाय् दु। थ्व चाहिँ नि छु धाःसा थ्व द्यःया ज्या जूगुलिं यानाः नं सुनानं सुनानं गुलि नं चाहिँ नि थन थन योगदान यानादीपिं सकलसित श्री आर्यावलोकितेश्वर करुणामयनं सकल परिवारयात सुख व समृद्धि जुइमा धकाः नं जिमिसं आशिका फ्वनाच्वना। नाप नापं आः थ्व चाहिँ नि न्ह्यःनेगु पार्ट जक चाहिँ नि स्वयेबलय् न्ह्यःनेगु पार्ट जक सिधः थें च्वं, ल्यूनेगु पार्ट ला बाकि दनि। उकी चाहिँ नि समय समयलय् बसन्त मानन्धरज्यू नाप, माननीय बसन्त मानन्धरज्यूपिं नाप, साहु महाजनपिं नाप चाहिँ नि इन्टरएक्सन जुयाच्वंगु दु। आः जस्तै दोस्रो तला हलया सन्दर्भय् दुने खँ ल्हाये खःसा साहु दैवरत्न तुलाधर झीसं सकस्यां म्हस्यूम्ह, मखु ला, दानवीर चाहिँ नि झीगु नेवाःतय्गु लागि जक मखु, देशया लागि हे चाहिँ नि नेवाः व नेवाःया कल्चरयात संरक्षण यायेमाः धकाः धइगु छम्ह दानवीर चाहिँ नि नेवाःया कुलय् जन्मे जूम्ह दैवरत्न तुलाधर साहु, भाइराज साहुनं नं चाहिँ नि छु धाःसा झीगु थ्व बिचय् हल वय्कलं जिम्मा कयादीगु दु। अथे थें विभिन्न मनूतय्सं वयाः चाहिँ नि छुं यायेमाः। दैव साहुनं धयादीगु पति खँ जितः छता जक चित्त बुझे जू, छु दु ले धकाः धायेबलय् थ्व चिज चाहिँ नि जनमाया दिगि छेँ दय्केबलय् दक्वसिगु थुके सहभागिता जुइमाः नि नीलकाजी गुरुजु। थुके जिगु जक, याकःसिगु जक याये मज्यू। थ्व फुक्कसिगु चाहिँ नि थुके चाहिँ नि धर्मावलम्बीपिनिगु फुक्कसिगु चाहिँ नि थुके सहभागिता जुइमाः। चाहे वय्कःपिन्सं 500 जक छाय् मबीमा, 200 जक छाय् मबीमा, 10,000 जक छाय् मजुइमा, तर दक्व धर्मावलम्बीतय्गु थुके सहभागिता जुइमाः। अले तिनि चाहिँ नि झीसं यानागु पति ज्या सिद्ध जुइ धकाः धयादी। व हे हिसाबं वय्कलं गुपति मार्गदर्शन बियादीगु खः। व मार्गदर्शनयात ध्यानय् तयाः जिपिं न्ह्याः वनाच्वनागु जूगुलिं यानाः जिमित आःतक नं छुं अय् छुं आपत मदुनि, तर चले जुया वनाच्वंगु दु। जिमिसं याकनं से याकनं चाहिँ नि थ्व दिगि छेँ निर्माण यानाः छगू चाहिँ नि काठमाडौंलय् दुने छगू तसकं हे चाहिँ नि प्रख्यातम्ह देवता श्री श्री आर्यावलोकितेश्वर करुणामयया चाहिँ नि छु धाःसा थ्व मन्दिरय् दुने दिगि छेँया चाहिँ नि छगू नमुना छेँ छगू दय्केगुलिइ चाहिँ नि यानाच्वनागु दु। थुके दक्व थुके चाहिँ नि नीलकाजीया जक चाहिँ नि सहभागिता मखु, थुके सम्पूर्ण वर्गतय् सहभागिता दु। उकिं थ्व सम्पूर्ण वर्गतय् सहभागिता यानाः हे थ्व निर्माण जुयाच्वंगु खः। सिबें नं चाहिँ नि थुके अन्यथा सुनानं छुं नं कयादी मते धकाः जिं विशेष आग्रह यानाच्वना। अथे हे छिकपिनिगु चाहिँ नि छु धाःसा थ्व नांजाःगु चाहिँ नि थ्व टेलिभिजनं चाहिँ नि छु धाःसा अझ नं लानि, अझ नं चाहिँ नि श्री आर्यावलोकितेश्वर करुणामयया दिगि छेँ दनेगुलिइ थःगु योगदान बीत नं चाहिँ नि छु धाःसा जिं फ्वनाच्वना। छिकपिनिगु नं समयलय् चाहिँ नि छु धाःसा वल धकाः धाःसा थ्व चाहिँ नि छु धाःसा योगदान यायेगुलिइ चाहिँ नि छिकपिनिगु नं नां चाहिँ नि थुके च्वनी। अथे थें जिमिसं छगू लक्ष्य ज्वनागु दु। थ्व उद्घाटन जुइबलय् चाहिँ नि छु धाःसा जिमिसं गन गन ध्यबा हया, सु सु साहु महाजनपिन्सं जिमित गुलि ध्यबा बिल, सु सु भक्तजनपिन्सं गुलि गुलि ध्यबा बिल धकाः चाहिँ नि जिमिसं चाहिँ नि छगू किताब हे पिकायेत्यनागु दु। व किताबय् चाहिँ नि दुने चाहिँ नि फुक्कसिगु हे नां दइ, गुलि खर्च जूगु खः, गुलि दुहां वःगु खः, गुलि पिहां वनाच्वंगु दु खः, व दक्व चाहिँ नि खर्च बर्चया नं प्रष्ट नक्सां हिसाब नं दइ। अले व चिजय् दुने चाहिँ नि छु धाःसा सकलसित व टाइमय् चाहिँ नि छु धाःसा छगू भव्य रूपय् चाहिँ नि कार्यक्रम जुइ। व कार्यक्रमय् देशयापिं चाहिँ नि सम्माननीयपिं चाहिँ नि छु धाःसा झीसं मनूसत हयाः थुकेत उद्घाटन याके। थुइत चाहिँ नि जस्तै काठमाडौं महानगरपालिकाया मेयर दु, जस्तै चाहिँ नि थ्व चाहिँ नि जग तयेगु लागि चाहिँ नि उ टाइमय् उपप्रधानमन्त्री प्रकाशमान सिंहज्यू दु। अथे थें चाहिँ नि सम्माननीयपिं थन मनूत यक्व हे दनि, थुके यक्व हे ग्वाहालि यानाच्वंपिं मनूत दनि। अय्जूगुलिं चाहिँ नि छु धाःसा थ्व कार्यक्रमय् व यायेगु कार्यक्रम चाहिँ नि जिमिगु मनसाय दु। अय्जूगुलिं हानं चाहिँ नि छु धाःसा व चाहिँ नि मनसाय जक तयाः मज्यू, व मनसायलय् दुने चाहिँ नि छु धाःसा सुनां सुनां छु छु ग्वाहालि याःगु खः, व ग्वाहालि याःपिन्त नं चाहिँ नि छु धाःसा छगू चाहिँ नि छु धाःसा स्मरण जुइगु किसिमं चाहिँ नि जिं फलानागु थासय् ग्वाहालि यानागु दु धकाः धइगु चाहिँ नि छगू हनापौ, छगू अय् सम्माननीय व्यक्तिपाखें चाहिँ नि हनापौ यायेगु नं चाहिँ नि व्यवस्था दु। अय्‌धाःसा चाहिँ नि जिं सम्माननीयपिन्सं हनापौ बी, छिकपिन्सं नं चाहिँ नि छु धाःसा डोनेसन ब्यु धकाः धइगु पक्षय् जि मरु। जिगु पक्षय् उलय् जक खः, भगवानया मन्दिर दय्‌काच्वनागु खः। थ्व मन्दिरय् चाहिँ नि झी चाहिँ नि दुहां वयेमाः, थन दिगि छेँय् चाहिँ नि झीसं पुजा आजा यानाः झीसं प्रसाद ग्रहण यायेमाः। उके चाहिँ नि जिगु नं थुके चाहिँ नि कन्ट्रिब्युसन दु, जिगु नं थुके योगदान दु धकाः धइगु जक चाहिँ नि मनस्थिति तयाबीत नं जिं इनाप यानाच्वना। मेयर साहु नि, थ्व आः गुबलय् सिधइ अन्दाजी कथं? आः थुकिया सन्दर्भय् दुने गुबलय् सिधइ धकाः धइगु सन्दर्भय् दुने चाहिँ नि च्वनाः खँ ल्हायेगु खः धकाः धाःसा आःया सन्दर्भय् दुने आः गु सडकं स्वयेगु चाहिँ नि छगू फेस जक बाकि दनि। अलमोस्ट दुने दुने ला चाहिँ नि अलमोस्ट सिधःगुपति ला छिकपिन्सं खँ हे खँ। मखुला, तर आः व पिने स्वयेगुपति छेँ, व पिनं स्वयेगुपतिलय् गुपति झ्याः खः, जस्तै तिके झ्याः तयारी जुयाच्वंगु दु, पशुपाः झ्याः तयारी जुयाच्वंगु दु, उकी स्वपाः झ्याः तयारी जुयाच्वंगु दु, उकी अनं चाहिँ नि पशुपाः झ्याःया चाहिँ नि च्वसं चाहिँ नि पशुपाः झ्याः तयारी जुयाच्वंगु दु, अनं चाहिँ नि नापं चाहिँ नि छु धाःसा नि छपाः झ्याः तयारी जुयाच्वंगु दु, अनं नापं चाहिँ नि स्वपाः झ्याः नं व नं तयारी जुयाच्वंगु दु। तर जुयाच्वंगु चाहिँ नि छु ले धकाः धायेबलय् थन बार बारयु धलिं गुपति चाहिँ नि सडकय् चाहिँ नि स्वकाः चाहिँ नि तयेमाःपति खः। व चाहिँ नि सिँ भतिचा ढिला जूया कारणं चाहिँ नि छु धाःसा हानं तसकं हे व बुत्ता तयेमाःगु जूलिं यानाः व भतिचा ढिला जुयाच्वंगु खः। तर जुल गन्तक लगाय् जू चाहिँ नि थ्व हे महिनाया भित्रय् चाहिँ नि व धलिं चाहिँ नि व धलिं व दक्व हे चाहिँ नि छु धाःसा तयारी रूपय् थन वइ। अले व धलिं तये साथं हे चाहिँ नि थन विभिन्न चाहिँ नि ज्यामित नं बढे याना, ज्यामित नं लालापिं ज्यामित नं तये ज्यू मखु कि गुम्हेस्यां चाहिँ नि थय् चिज ज्या यानाच्वंपिं दक्ष दुपिन्त जक चाहिँ नि झीसं ज्या याकेमाः। लिपा चाहिँ नि झीत हथाय् जुल धकाः चाहिँ नि झीसं ज्या याकल धकाः धाःसा बांगु तिंगु जुइ फु, मखुला, उखे सः थुखे सः जुइ फु। अय्जूगुलिं चाहिँ नि छु धकाः धाःसा बांलाःपिं दक्ष दुपिं, गु दक्ष जक दयां जक मज्यू, भगवानप्रति आस्था दुपिं चाहिँ नि छु धाःसा ज्यामि दाजुकिजापिन्त नं चाहिँ नि हयाः ज्या याकेगु चाहिँ नि दु। तर जिमिगु टार्गेट चाहिँ नि थ्व हे चाहिँ नि 6-7 महिनाया भित्रय् चाहिँ नि छु धाःसा थ्व सडकय् स्वयेगुपति चाहिँ नि छु धाःसा कम्प्लिट यानाः चाहिँ नि छु धाःसा ब्वये त्यनागु दु। तर आशा दु जितः चाहिँ नि थ्व हे चाहिँ नि सालय्, थ्व हे सालय् चाहिँ नि आः थौं चाहिँ नि श्रावण जुल, श्रावण, भाद्र, आश्विन, कार्तिक, मंसिर, पुस, माघ, फागुन, चैत, चैत तक भित्रय् चाहिँ नि ज्या चाहिँ नि सिधइ, मखुला। तर चाहिँ नि जिमिसं उइसिबें न्ह्यः नं चाहिँ नि ज्या सिधय्केगु धकाः धइगु यानाच्वना। आः ज्या याकेगु सन्दर्भय् दुने चाहिँ नि छु धाःसा झीसं ज्या याइपिं दाजुकिजापिं नं अय्‌पिं दाजुकिजापिं माल हे माल, गुम्हेस्यां चाहिँ नि छु धाःसा धर्मप्रति आस्था दुपिं, चेष्टा दुपिं र चाहिँ नि जिं थय् त मन्दिरय् वयाः ज्या याः वयाच्वनागु जूगुलिं यानाः दर धिबा सिबें नं जिगु कृति तयेमाः धकाः धइगु भावना दुपिं मनूत माल माल, ज्या सःपिं माल माल। अय्‌जूगुलिं यानाः चाहिँ नि छु धाःसा लालापिन्त चाहिँ नि झीसं ज्या बिल धकाः धाःसा थ्व दाचियापा दय्‌केगु चाहिँ नि मिले यायेमाः, कुँ मिले यायेमाः, दक्व मिले यायेमाः। अय् ज्ञान दुपिं मनूत चाहिँ नि छु धाःसा भचा टिमयात चाहिँ नि भतिचा बढे यानाः चाहिँ नि दय्‌का वनीबलय् चाहिँ नि झ्याः ला अलमोस्ट तयारी जुइ धुंकूगु दु। झ्याः तयारी जुइ धुंकूगु कि ला चाहिँ नि आः दय्‌का जक वनीगु खः। थां नं थ्व हे महिनाया भित्रय् व बार बारयु थां वइ, व थां वये धुंकल ज्या सुरु जुइ। तर जितः गन्तक लगाय् जू चाहिँ नि छु धाःसा थ्व 6-7 महिनाया भित्रय् थ्व पिनं स्वयेगुपति चाहिँ नि छु धाःसा फेस, आः गुपति जनबहालं स्वयाच्वंगुपति फेस थें पिनं स्वयेगुपति फेस नं थ्व हे 6-7 महिनाया भित्रय् तयारी जुइ।